नहीं जो हाकार मजे तो स्कूल में गाना गल रहनी कि हरे आगी लागे झोरा कापी मजा ना पढ़ाई में। जब इतना बतिया कहीं तो मोह लेगा सुन के एकदम खाड़ बोले सके कि करागवा ई कही का अच्छा कि आगी लागे झोरा कापी मजा ना पढ़ाई में, बड़ा मजा आवेला ई शहर के घुमाई में। शहर के घुमाई में, मेला के घुमाई में, हर मेला के घुमाई में। कल के आई दाई लइके के तो मन लागत नहीं आगे का कहतई तो पढ़े ना लिखे आवे आवे ना ही कुछ बाबू माई जानता रे पढ़ता रे पुतऊ। तो लड़का पढ़े जाता तो बीच में रहरी में फरार बा ये सर जी। तो सर जी खूब सुन खस तरीके आई दाई तो गजब लीला कइलस। हां तो कुरुता सके तो पेनी बनता रे हीरो, खूब खुश भइले तो नंबर पहिले जीरो, नंबर पहिले जीरो, नंबर पहिले जीरो, अरे नंबर पहिले जीरो। कुरुता सके पेनी लुंगी मादारासी, कहले कि जज बन गइले चपरासी, बन गइले चपरासी, बन गइले चपरासी, अरे बन गइले चपरासी। स्टार और का कहल जाला कि चॉकलेटी स्टार ई सब बकचोद बाड़े सन। मैं पब्लिक के बकचोद वो अपने से नाम लगा ले कि हम चॉकलेटी स्टार, तो हम भैंसा स्टार, तो हम पाड़ा स्टार, ई सब फालतू चली। अगर खेसारी के अगर गाना होता है ट्रेंडिंग में आ जाता आ गलती से अगर पवन सिंह का आ जाता तो तब ये लड़ाई हो गई। हाँ क्यों कहीं ट्रेनिंग हम बानी हम कहने कि तो दोनों बकचोद बड़ा सा। नमस्कार, रउआ भी देख रहल बानी डिजिटल न्यूज भोजपुरी। रउआ सामने हम बोल रहल बानी नरसिंह सम्राट। दोस्तों भोजपुरी में सिंगर लोग के एक से एक नाम रहेला। रउआ ट्रेडिंग स्टार कहे जावला खेसारी लाल के नाम सुन ले बनी, दिनेश लाल यादव के नाम सुन ले बनी, विजय लाल यादव के नाम सुन ले बनी, प्यारे लाल यादव के नाम सुन ले बनी, मौसूरी लाल यादव के नाम सुन ले बनी। लेकिन अभी एगो नया नाम हमारा सुने के मिलला। रउआ के बताओ चलिए हम कि उत्तर प्रदेश के बलिया के एगो गांव जौन की राजपुर है, ओजी हम पहुँचल बनी अभी। रिकॉर्डिंग स्टूडियो जहाँ पे गाना वगैरह रिकॉर्डिंग होला, बहुत सारा सिंगर लोग से मुलाकात भइला। वही में एगो सिंगर से मुलाकात भइला जेकर नाम है मिठाई लाल प्रेमी। यानी मिठाई लाल से यहाँ के मिठाई से बड़ा प्रेम करीला। बचपने से जब कहीं दुकान पर अपना पापा जी के साथे जात रही ना, तो साथे साथे जात रही मिठाई जहाँ लोगे ना, पापा मिठाइया किन न दो, तो मिठाई से यहाँ के बड़ा प्रेम रहे। तो मिठाई आ लाल जुड़ गई आ प्रेमी, चूँकि मिठाई से प्रेम करीला। तो यहाँ के भी गाना गईला, कलाकारी के यहाँ के कहीं मत। कलाकारी तो ऐसा कि अब का बताएं, रउआ लाइव अभी देख रहल बनी। हारमोनिया के तो झकझोर के फेंक दिला, चूँकि सरस्वती जी है, फेंके वाली बात ना। लेकिन कहे के मतलब कि हारमोनिया के इतना ढंग से यहाँ के बजाइला आ एक से एक हारमोनिया पर कला दिखाइला। आ लगभग यहाँ के कहे के मतलब ऐसा बा कि ऐसा कोनो यंत्र नहीं के, साज बाज नहीं के जौना के हम ना बजाइला। लेकिन अभी सब कुछ है जो मौजूद नहीं के, मौजूद बा हारमोनिया। हम चाहब कि हारमोनिया बजा के एगो यहाँ के गाना सुनाई। सबसे पहले मिठाई लाल जी आपका स्वागत है डिजिटल न्यूज में। नमस्ते प्रणाम, हम गायक मिठाई लाल प्रेमी आप सब श्रोता समाज के गोड़ से गोड़तनी आशीर्वाद के कामना बा। सबसे पहले डिजिटल न्यूज के हार्दिक हार्दिक अभिनंदन बा कि जो हमारा के ऐसा बुझनी कि नहीं अपना न्यूज में जोड़नी, और जे भी दर्शक देखा था दिल से धन्यवाद। मिठाई लाल जी एगो बात खातिर रउआ से हम क्षमा भी चाहब, और जन मिठाइयो ला बताओ कनी सही है कि गलत है। देखिए कहीं ना कहीं मिठाई लाल प्रेमी इनाम ऐसे रखल बा, ओकरा के कहीं ना कहीं लोग देखलस कि बात विचार ओकर बाद से रहन सहन जौन बा मीठापन बा, सब मीठापन बा। हाँ। तो सब के मिठाई लाल कहे लगल तो हम प्रेमी ऐसे लगा लेने कि मिठाई से मीठापन से प्रेम बा। हाँ प्रेम बा। तो ओकरा कारण हम मिठाई लाल प्रेमी कह लेने कि जेकरा जैसे अच्छा लागे, और काफी दर्शक प्यार देले तो हम कहनी भाई ये नाम ठीक बा तो रखा गेल। कैसे झगड़ा ना करीला, आज तक कैसे झगड़े ना भइल। आई सोची ले कि झगड़ा ना ही ओके तो ठीक बना, तो हमारा झगड़ा हुई तो मान के चली नुआ कि माने बहुत तुरे माने हई। हां तो होई ना जाई। देखिए हाँ, जे कभी कोनो काम ना करेला हाँ। नो, और कभी कभी करे तो बड़ा जोरदार ढंग से हम कहिले कि हम झगड़ा ना करीले, अगर झगड़ा हमारे से करे के बा तो एगो तू स्टंप बनवा ल कि तो तू ना तो हम। हाँ। इतना हम जानी ले। अब गाड़ी दे प्रतिबंधी के 5 गाड़ी दे देनी, उ 5 हमारा गाड़ी दे देलस, तो झगड़ा ना हो रगड़ा हो। बिल्कुल सही बात बा। चलिए मिठाई जी हम चाहम कि दर्शक के तनी से गाना एगो हो जाए बढ़िया से हारमोनिया के, जिसे हम एगो देवी गीत बहुत हमने के दुगला के मतलब गाना सुनले बन जाते। एक जना बहुत बम्फर उनकर गीत हिट रहे, हालांकि हारमोनियम में बहुत अच्छा लागेला। हरे की काहे नइखू आवत हो मैया, अरे बबुआ तोहरो बोलावता, बबुआ बोलावता, अरे तोहरो ए मैया, बबुआ तोहरो
बोलावता अरे काहे नइखू आवत हो मैया बबुआ तोहरो बोलावता। तमाम गीत बाड़ी सौ फरमाइश जैसन वैसन हो सकता, लेकिन कहे के मतलब ई बा कि गायकी लाइन में आइला खातिर घर के आदमी के तो सपोर्ट चाहबे करी, प्लस अपनो ही दिमाग होके के चाही कि पहले हल्का फुल्का ना हमारा हारमोनियम के नॉलेज होके के चाही। ई ना कि कोनो स्टेज पे गोनी चाहे कहीं गोनी आलापे लगावे के होई बेचारा धइले बा सी शार्प से रहुआ सी शार्प पहले बार सुनत हनी। चलिए मिठाई जी वो बात हुई, पहले हमरा के ई रहुआ बताई गाना रहुआ सुननिया, गाना में सही में और मीठापन बुझाता, लेकिन ई हमरा के बताई कि गीत संगीत के जब रहुआ स्टार्टिंग कोइनी तो कहाँ से बचपने से शौक रहे अरे ना ना कि बड़ बनी तब शौक जागल कि ना खेसारी पवन जैसन हमरो मार्केट में हिट होके के बा? देखी खेसारी पवन सिंह तो बात और भइल कि हमनी के माहौल कहीं ना कहीं अलग हो कि जैसे मान के चली कि हमनी के डॉक्टर इंजीनियर बने के चाही कि भाई फलाना फौजी के लइका इंजीनियर बन गइल डॉक्टर बन गइल आ संगीत में घुसाइब नु डायरेक्ट गांव वाला कहे के तो नचनिया फलाना के लइका कितना बढ़िया हाँ, फौज में बा, फौज में ई साला नचनिया बजनिया बाबू माई के अथी बाबू जिंदगी भर बॉर्डर पर देश के रक्षा कैले आ ई नचनिया बजनिया बन गइल। माने तरह तरह के लोग माने सोचे विचार लागेला, फिर भी कहनी कि लोग ई कहता लेकिन ई ना देखियो में गुण का बा। अगर हम गुण के दावतनी तो कहीं ना कहीं हम अपना मन के दावतनी कह दादा हमारा में हतना शक्ति बा हतना माँ सरस्वती देले बड़ी थी, अगर हम कदर नहीं करत आ दूसरा नंबर के घर के लोग के मनावे के पड़ेला, तमाम प्रकार के झेले के पड़ेला अपनों से आ कि दादा घरवा को हम घर वाला आदमी का कही है। तो धीरे धीरे देखिए हम स्कूल में गावे लगनी तो हमने के जरिए गोल्डन पब्लिक स्कूल बा वही स्कूल में कब से गावे के स्टार्ट कइनी? हम स्कूल में हम मान के चली नर्सरी में हम खाड़ करा लो कविता गावे खातिर। अच्छा तो नर्सरी में 5 से 6 साल के हो खब हाँ, तो सर जी कहलन कि अरे तो मतलब कविता गावत रह लेकिन बुझाता कि गाना गावत रहन। अच्छा बढ़िया तो गावत सर जी और राइट साइड के लइका माने ताली वाली बजाए लगल हम कहनी कि अरे यार कितना अच्छा लागता है। जब स्कूल में मतलब 100 गो 200 500 लइका जब ताली बजाता तो इतना अच्छा लागता। अगर हम कहीं ना कहीं अगर भोजपुरी में नाम कर देब चाहे जिला में चाहे आका कल जहाँ तक भोजपुरी बोझे तक नाम कर देब तो हमारा कितना मतलब गर्व महसूस होई, अपना गाँव के भी नाम रोशन होई। कब बतिया बुझाइली 6 साल में? ना ई देखी हमारा बुझाए लगल जब हम 3-4 में आ गनी अच्छा तो हम मतलब हमार 11 12 साल के 10 साल के हो गइनी तो? हाँ 12-13 साल के होखब हाँ। तो हम ओ घड़ी गाना गौनी ओ घड़ी बम्फर हिट रहे मुखिया जीवन होखे तब बोली याद बा गाना? तो गानवा याद बा स्कूल में गौनी स्कूल में हाहाकार मच तनी गइल। स्कूलिए जैसे नहीं जो हाहाकार मच जाए। तो स्कूलवा में गाना गल रहनी कि हरे आगी लागे झोरा कापी मजा ना पढ़ाई में। जब इतना बतिया कहीं तो मोह लेकर सुन के एकदम खाड़ बोले सके कि खरागवा ई कही का अच्छा कि आगी लागे झोरा कापी मजा ना पढ़ाई में बड़ा मजा आवेला ई शहर के घुमाई में। शहर के घुमाई में मेला के घुमाई में हर मेला के घुमाई में कल के आई दाई लइका के तो मन लागत नहीं आगे का कहतई तो पढ़े ना लिखे आवे ना ही कुछ बाबू माई जानता रे पढ़ता रे पुतऊ। तो लइका पढ़े जाता तो बीच में रहरी में फरार बा ए सर जी तो सर जी खूब सुन खस तरीके आई दाई तो गजब लीला कइलस हां। तो कुरुता सके तो पेनी बनता रे हीरो खूब खुश भइले तो नंबर पहिले जीरो नंबर पहिले जीरो नंबर पहिले जीरो अरे नंबर पहिले जीरो कुरुता सके पेनी लुंगी मादारासी कहले कि जज बन गइले चपरासी बन गइले चपरासी बन गइले चपरासी अरे बन गइले चपरासी। हाकार मच गइल के दादा लइका का कहता माने लइका के माने बाबू माई सोचस कि हमर लइका जज बनी आई त ई लइका ऐसा कहलस कि त चपरासी बन गइल। तो कहीं ना कहीं स्कूल में बहुत गाना के दुलार प्यार मिलल ओजे सर और बुझाइल को हमारा सिंगर बने के चाही। तो ओगरी हारमोनियम वगैरह बजावे त ना होत होई ना हारमोनियम देखी ए घर ई बानू कि हमनी के लाइन में धोखाधड़ी ढेर बा। हां मोरे क्यों जानतो नहीं क्यों कहतन बा तरह के हम 2 दिन में बजा के सिखा हां देम। हां हाथा ना दो तू होता ना दो अगर लइका बड़ा सा घर से जैसे तैसे जुटा के अगर दे दे तरह सा तो उनका के 6 महीने सारे गामा प में भुलवा दियो आ 6 महीने भुलवा दियो सो लइका का मनोबल डाउन हो जाई। अब वो कही के अरे यार ई तो छोड़ के 6 महीना सारे गामा खाली रटत रही त मनोबल सही डाउन ओका डाउन हो जाई आ जौन 6 महीना बैकअप रख रही बगली में खत्म हो जाई तुरंत तू भाटा के शिकार बन जाई तुरंत भाटा पे इता पाठा लगी। तो मेन मुद्दा ई बा कि कहीं ना कहीं मतलब सपोर्ट अगर बढ़िया से ना दिन तो तुरंत लाइन चेंजो करे के पड़ता। तो मेन मुद्दा ई बा कि अगर एक घर से तो मजबूत रही ना घर से तो मजबूर बा मतलब पूरा हम ठीक बानी। मजबूत हां ठीक हाँ ठाक बनी। घर में घर से एकदम इतना मजबूत बानी कि अगर बाप में देखी अच्छा ई बताई 1 मिनट ई बताई कि जब स्कूलिया में गाना गावत रही और बुझाइल कि ना अब हम सिंगर बनम तो पापा जी का कहले क्योंकि देखी फौज में रहन पापा जी तो सबसे पहले तो हम सोची कि पापा से कहब तो का कही है तो फिर कही कि अगर ई बात छिपावत नहीं कि का कही है
अरे बाबू हम 2-4 फेट मारी दे तुम्हार कोनो अंतर बा ना। अच्छा, लेकिन हमार गायक बने के लेकिन बा। गायक बने के बा। हाँ। तो हम का कहल जाला कि हम अपने से मतलब पैसा-वैसा अथी माने दोस्त मित्र से ले दे के गाना एगो हम गा देनी। त फला बिना हारमोनिया बजावे तो ओकरी ना ओ होत रहे। घड़ी तो बजावे आवत ना रहे। हुँ। आ ओ घड़ी संजोग से अइसन स्टूडियो में गइल रहनी कि हारमोनिया ओकरो ना बजावे आवे जौन स्टूडियो में गइले रहनी। अच्छा, तो फिर तो गड़बड़ा। तब गड़बड़ा गइल और हम तो कहे तब पता चलल कि जौन स्टूडियो में गइल बानी साला ओकरे जे बजावे नइखे आवत हाँ। तो साला हमरा के का करी। नवा तो बताई का स्टूडियो हो गया। ना स्टूडियो के तो नाम अच्छा, ना बताई ठीक स्टूडियो है। बंद हो गइल बिया। अच्छा, बंद अच्छा हो मान गया। के चली कब लेके ओके भरमा के ना, रखब। सही बात बा। तो स्टूडियो में ओकरे ना बजावे आवे तो हम सोचे कि अब हाला भइल के अरे यार ओकरे के गोरे ला ओकर त खुदे हारमोनियम ना बजावे वाला। हाँ। तो हम मना में सोचे कि अब अपने से जांच ले जा कि जब वही साला के बजावे नइखे आवत हमारा के का तो बताई? हमरा के का करी तो हम एही तरह ओके शॉट के हम फ्लॉप मान गइली। अच्छा। तो जैसे तैसे अब कहनी कि गायकी छोड़ दी का तले पापा के कान में लागल कि तार लइका त गावता। हुँ। तो पापा आइट साइड माने दोस्त मित्र से पूछले कि अजी हमर लइकवा त माने ब्यास बने कहता, सिंगर बने कहता। तो पापा के दोस्त मित्र कहले लोग कि अइसन बात बा कि ई लाइन के आप बुरा नज़र से मत देखी, लइका के सपोर्ट करी। तो पापा देखी माई-बाबू के सपोर्ट एगो अलग ह। बिल्कुल, बिल्कुल। बिना और माई-बाबू के सपोर्ट करवा आगे कुछ नहीं बढ़ हाँ, सकत, चाहे पूरा केहू होखे। पूरा दुनिया सपोर्ट करे, बुरा मत मानम। हुँ। पूरा दुनिया सपोर्ट करे आ खाली माई-बाबू माई ना करस तो फिर तो सपोर्ट ना सपोर्ट करी। सपोर्ट ना हाँ। कहे। तो जब माई-बाबू दुनो सपोर्ट कर देलन लोग कि अरे भाई ठीक बा तू जौन तू कर लेकिन जौन करे के बा आपन मतलब फैसला अपन हाथे में ले लिह। तो हमहू कहनी कि नहीं मतलब आत्मनिर्भर बन के कि नहीं हम जौन करब तौन सही करब आ गलती ना करब। तो हम का कहल जाला कि हम आपन निर्णय ले लेनी कि हमरा ब्यासे बने के बा। तो हम पापा से कहनी तो पापा हमार के पैसा देहनी जौन कि पैसा देहनी तो हम कहनी कि ठीक बा हम गाई तो हम आदि शक्ति में जौन कि खेसारी के एगो गाना है पटना। पटना जी सकते वो अब देखी वो इतना चुतिया आदमी बने स, इतना चुतिया हमारा 8,000 रुपया लेलन स। 8,000 रुपया एगो ऑडियो के। हुँ। उसमें ऐसा है देखिए हमनी के कहे के मतलब न कि बड़ सिंगर से कमाई नहीं होत। छोट सिंगर के पैसा लूट के 2000 पवन पांडे के कहते कि पवन पांडे से तुमको गीत लिखवा देंगे। उ हमारा बुझाता नु आकि जे तरह गोइले रहे मने में कुछ ना करोड़ कुछ ना वही तरी दे देल रहे। अभी भी गीत बिया यूट्यूब पर मारा मिठाई लाल प्रेमी तो गीत आ जाए आदि शक्ति से इतना खराब कि अभी अभी सुननी हम तो हमारे लाज लगला। कहनी कि अरे यार यही तो आदमी सोच ली कि फलाना के लइका के मने आवाजे खराब बा, गला भी खराब बा। गला केहू के खराब ना ह सुनिए 1 मिनट हम का कहल रिकॉर्डिंग चाही। बढ़िया से ना भइल। गला ऐसे खराब ना हो कि पापा, चाचा, इया, मौया, मौसी कहे लगनी तो यानी कि गला आपका खराब नहीं खे गला गला एकदम माने परफेक्ट बा। और उ साला जैसा हम गइले रहनी वैसे ही बेचारा उ दे देल रहे में कुछ छेड़खानी ना मिक्सिंग कइले फिक्सिंग कुछ कुछ ना। ना। हम कहनी कि यही तरह मतलब कि बड़कन के पाहुन-पाहुन कहे लागत रहे स आहा साला छोटकन लइकन के शिकार बना के कीड़ा-मकोड़ा समझ के खा जात रहे स। हमार 8,000 रुपया बर्बाद चल गइल। 2,000 रुपया देल रहनी लिखाई पवन पांडे के 2,000 रुपया लॉन्चिंग कराई जौन कि लॉन्चिंग कराई पैसा ना ना लागेला। लगे, ना आ ओ लगे। घड़ी गाना एगो हिट कइल रहे खेसारी के कि कट गइले बिजुलिया सखी राते सट गइले सैया जी हमार। कट गइले बिजुलिया सखी राते सट गइले सैया जी हमार। त नारे नारे नारिया हो नारावा कोरा में पलट गइले। माने उ गाना इतना बम्पर हिट रहे। हम सोचनी कि अरे यार खेसारी के जब बाजेता तो हो सकता कि हम चांस लगावल हमरो जाए। बात ज्यादा शक्ति पर तो हमरो बात हाँ, लेके जाने। माने तो हम सोचनी कि यार यार चलल जाओ। तो उहे कुल गानावा देख के छोटका-छोटका लइकावा गइलन सन। ओइमे गाना रहे कि लागे कोई दीही घातई देवारवा जेसीबी से कोड़ी दी जवानी रजऊ। तो हम कहनी कि जब अइसन कुल गाना बाजता त किस्मते ह का पता हमहू हमरो लगाई बात जेका जाने, बाज जाई। नंबर लाग जाए हाँ, अंदाजे को। मिलियन-मिलियन सब्सक्राइबर देख के लइको सोचे स कि यार यार जब 10 मिलियन 15 मिलियन सब्सक्राइबर बा त तो हमार सबसे गाना जी तो हमरो 2-4 लगता है। जा 2-4 लगता लेकिन है ना, लेकिन ऐसन ना ना उ नइखे। साला 1700 पर माने हम माने जाना तानी। फ्लॉप मार गइल। हम देखी सब्सक्राइबर कोनो मायने ना मायने रखे। नहीं करे ई बात हम अपन चैनल के बात बता ले देते रउआ के। हाँ। अगर 1000 जब सब्सक्राइबर होई 54,000 व्यू आई रहे। हाँ, लेकिन एगो और बात समझ ली, छोटका लइकवन के अगर ई समझेबो करब त ना बुझाई, पूछी काहे ना बुझाई? लगल समझावे 10 मिलियन ओकर सब्सक्राइबर बनल, नॉर्मलो हमरा के 1 लाख आदमी देखिहन, ओकरा दिमाग में ई हो जाता। लेकिन ओकरा ई पता नइखे कि छोटकने से ओहनी के स्टूडियो चलतिया। 1000 सब्सक्राइबर होखे हाँ, और वो चैनल पर अगर खेसारी लगे गाना आ जाए नो हाँ, तो कई मिलियन चल जाए। चल जाई। चल जाए ना तो हुँ, सब्सक्राइबर कोनो मायने ना कइनो रखे। मायने नइखे रखत ना। ना। देखिए, मेन मुद्दा बा कि वो लोग ब्रांड हो गए हैं। हाँ, उस फेस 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 वैल्यू फेस फेस। वैल्यू हो गया है। आप ये बताइए कि प्रिया सुहानी जौन बिया हाँ, डांस बहुत दिन से करतिया। हाँ, की हाँ। चिन्हत रहे? सब केहू देखत रहे। अरे उ तो मुकेश लोथा एगो ब्यास बने मुकेश लोथा ओकरे साथे डांस करत रहे। हाँ, उनका संग दुगोला में नाचत दुगोला रहे। में नाचत रहे। के ना जानत रहे? सब के जानत मुकेश लोथा डांस करतिया। हुँ, लेकिन ई गानवा जब वायरल भइला हुँ। ओकर बादे न ओकर डिमांड बढ़ गेला। अब देखिए अभी वो अपन एगो वीडियो नॉर्मल हगहू जाती है ना ओकर हुँ। वीडियो बना के डाल दी नो तो वायरल हो जाई। ओकरा के हम अपन प्रोग्राम में बोलावे खातिर कइल रही जब तले ओकरा 3-4 दिन बाद त हिट हो गइल। तब त हमार प्रोग्रामो कैंसिल कइलस। तो होइए जी ना। अब अतना डिमांडे करे डिमांडे लागल त ओकरा हम के लिए कहनी कि ठीक 20,000 बा, हो गइल बा। माइक देखत तारी। तो अच्छा ये बताइए हमारा के भोजपुरी में हुँ, केहू के ट्रेडिंग स्टार कहल जाला, केहू के पावर स्टार कहल जाला, केहू के हाँ, चॉकलेटी स्टार कहल जाला हाँ। और वो अपन आदर्श केकरा के मानेला? देखी ट्रेंडिंग स्टार और का कहल जाला कि चॉकलेटी स्टार ई सब बकचोद बाड़े सन। हुँ।
मैं पब्लिक के बकचोद बनावत रहे सर। कहे का मतलब ई बा कि आपका अंदर टैलेंटी है, तो आपका अंदर टैलेंटी है, तो आप टैलेंटी है तो आप टैलेंटी दिखाइए। अब रउए अपने से नाम लगा ले कि हम चॉकलेटी स्टार, तो हम भैंसा स्टार, तो हम पाड़ा स्टार, ये सब फालतू चीज़ बा। मान के चलिए कि अगर खेसारी के अगर गाना होता है ट्रेंडिंग में आ जाता, गलती से अगर पवन सिंह का आ जाता, तो तब ये लड़ाई हो गई। हाँ, कि ऊ कहीं ट्रेंडिंग हम हम तो मानी तो ट्रेंडिंग हम मानी, हम कहनी कि तनी के दोनों बकचोद अच्छा बड़ा ई सा। अच्छा ई विवाद काहे क देता लोग? विवाद देखी काहे करता रहो, छोट छोट सिंगर जन बाने लो, ध्यान से सुनब रउआ सभे चूँकि एक एक मिनट रउआ सब खातिर सुन लिए से आ कि विवाद काहे होला हाँ। इ खेसारी में आ पवन सिंह में, हाँ। जहाँ तक ले हमार एकदम 100% में 100% गारंटी बा। काहे होला आ कि जब कोनो गाना आइल, जैसे मान के चली नया सिंगर के आ पता लगल कि उ तो ब्लास्ट होके लागल, जैसे तो माहौल बदले वाला बा माहौल बाजे बदले वाला बा। स्टार्टिंग भइल अब बाजे देख के। ली गोलू गोल्ड के, हाँ। अब जैसे मान के चली कि माहौल बदले वाला गाना बा, हाँ, तो सुख तो बुरा हम ही रहता देखिए हमेशा। हमारा अंदर ये हो कि अगर गोलू गोल्ड के गाना है, अगर गोलू गोल्ड का गाना बज रहा है, तो उसी का गाना बजना चाहिए।